ये दृश्य आपका जोगी बाबा के पास में बा। हमनी बानी अभी जोगी बाबा के पास। ये मंदिर बा, बहुत नामियर मंदिर बा जोगी बाबा के। आगे वीडियो में बनल रही रुआ देखत रही, लास्ट तक वीडियो देखे में बहुत आनंद है। ताकि बहुत बड़ा वीडियो बा, बहुत सुंदर बनल बा भी मंदिर यहाँ के, सब देखी। ये सब लोग घूमता। ये मंदिर में अंदर ढुकेला सीढ़ी बनावल बा। सब लड़का लोगों में खेलता। देखी ये मंदिर बा, बहुत भारी बड़ के पेड़ बा। देखी सब लोग पूजा कैले बा, कपड़ा लपेटले बा। देखी पेड़ कैसन कैसन बा। ये वो पेड़ में से कितना निकलल बा। देखी बिलाई भी यही में बा। यही में बिलाई भी बा। आगे देखी रउआ पूरा मंदिर घुमा के देखावल जाई। देखी यहाँ पूजा पाठ लोग करला। मेन स्थान बा जोगी बाबा के। बहुत नामियर बानी जोगी। देखी बिलाई भी एक जगह बा, पेड़ पर ऊपर चढ़ गइल। डरे देख के कुछ भाग गइल ऊपर। देखी ताकता। यहाँ सारा मंदिर के दृश्य बा। बहुत सुंदर लागेला, जगह भी अच्छा बा। यहाँ सारा लोग जाला यहाँ पूजा पाठ करे। दूर दूर से विवाह भवन भी यहाँ बनल बा, विवाह के भी व्यवस्था बा। हर रोज शादी देखा देखी सब होते रहेला यहाँ। पेड़ देखी कितना बा, एगो में कितना ओमे जामल बा। एमे बिलाई बारन लोग, दू गो बा। देखी उ लोग अपन अड्डा बनैले बा, प्रसादी खाला। मेन रोड भी बा। एजा मेन रोड के बगल में ही बा। ई मेन रोड देखी। घंटी कितना लोग जो भी अपन लोग मानता मंगले बा पूरा भइल। सब लोग अपन अपन घंटी ले बंधले बा। चुनरी लोग बंधले बा, चुनरी भी चढ़ल बा। सारा श्रद्धालु लोग के सब बनावल बा। देखी मेन मंदिर बा जोगी बाबा के। गेट बा। ई गेट लागल बा।